नमस्कार। एक भोजपुरी में ये रचना है बाबा साहेब के थाती। यह बाबा साहेब की थाती जो हमें धरोहर मिली है, इसको बचाना बहुत जरूरी है। कुछ गलत विचारधारा के लोगों के द्वारा इसमें छेड़छाड़ की जा रही है और इसको तहस नहस करने की पूरी कोशिश हो रही है, जिसको एक चुनौती समझ करके इसको बचाने की मुहिम तेज करनी होगी हम सबों की। रउआ मैं का जुग के जुआ उठावे के परी। रउआ मैं का जुग के जुआ उठावे के परी। बुड़त नैया बुध बन बचावे के परी। बुड़त नैया बुध बन बचावे के परी। चोर बाजारी भ्रष्टाचारी कुप्रथा के बोलबाला में जियते जरत बाड़ी नारी दहेज प्रथा के ज्वाला में। बानी वैद समाज के कैंसर मिटावे के परी। बानी वैद समाज के कैंसर मिटावे के परी। बुड़त नैया बुध बन बचावे के परी। पश्चिम देश के नीच चलत बा अइसन चाल, घुसल घर के बीच फूट के डलले बाजाल। पश्चिम देश के नीच चलत बा अइसन चाल, घुसल घर के बीच फूट के डलले बाजाल। त कान ऐठी के भगावे के परी। कान ऐठी के भगावे के परी। बुड़त नैया बुध बन बचावे के परी। मानी ना कहल अरी शिखर सम्मेलन कैला से, दिहलस न कान पार भारत के चेतैला से। मानी ना कहल अरी शिखर सम्मेलन कैला से, दिहलस न कान पाक भारत के चेतैला से। अब रौरो एटम बम बनावे के परी। बुड़त नैया बुध बन बचावे के परी। बेकारी छुए लागल आकाश, गरीबी सुरसा मुँह भइल। बेकारी छुए लागल आकाश, गरीबी सुरसा मुँह भइल। धूमिल भइल भविष्य प्रकाश, दूध से जरी रुह गइल। बाबा साहेब के थाती बचावे के परी। बाबा साहेब के दिहल थाती बचावे के परी। बुड़त नैया बुध बन बचावे के परी। बुड़त नैया बुध बन बचावे के परी। नमस्कार, धन्यवाद। आपको अच्छी कविता लगी तो लाइक और सब्सक्राइब करना ना भूलेंगे।